हा। या, सांभळे। भिया। हेलो। सांभळ लो। हा। भिया, एक सेकंड उभा। तो कुणसी क्वेश्चन चाहे मत पूछू। हा। कोण जरा बाजू सर। आज एक बार बाई माटीर बच्ची काळ सगळं ना, कोण वेतो? मंधात नावेरो छोरा वेतो, अंगूठाती दूध परायतो, दूध परायना ओर लोई नसे खिंचली तो छाती मायना काळ लगी से केवळ तो जना। मन हाव काव तो तार पूर्ण सक्के नी पच। गारंटी। मग कोका बात भे? हा। मंधात नावेरो छोरा अंगूठाती दूध परायची बेटा ना, कन ओर दूध लोई खींचली नजर ओर अंगूठा पर काळ वेगीच कर कोचू मग। जना ओर काळ वेगीच को तार कुण संबंध केरे तिनी? हा, केतानी पूछे रे तिनी हमें। अच्छा एक बार। हा। तम सार लोक छो, ओर बोले ती मन पकड़ केरो छो, म बोले ती कसे पकड़ केरे का तम? हा। म पूछो, छोरी ती छोरी जन्म येऊ करना, अंजना याडी व्यक्ती हनुमान जन्मीच करावो। हा, वे जाय वाते लोक खर्च होता। हा, कोण सा भिया? अब भंकुर वाला वो नारायण मार। भिया, पूछल कतना रे? मन नरे पूछे भिया सांभळला। हा। 12 ब्रह्मेर नाम करू नी तो इनकी माटी ती हटाऊ केच। शाबाश, केमा चावे। 12 ब्रह्म सांभळला। पहिलो ब्रह्मा ज्येष्ठा कमल श्री राज बाप छ, प्रत्येक रुद्रा नगरेम जन्म छ। दुसरा सुंदर रचना कमल श्री रीतिराज बाप छ, जयंत नगरेम जन्म छ। तिसरो तिलोत्तम वेंकटेश राज बाप छ, मौदा नगरेम जन्म छ। चौथा कुला कुबेर राज बाप वायरी आणि मंगळा नगरेम जन्म छ। पाचवा लीला वज्रपाणी राज वज्रादेवडी रुगास नगरेम जन्म छ। छवा पीतांबर रुद्रगण राज वज्रादेवडी सत्र नक्षत्र माय जन्म छ। आठवा योगा, आठवा सुजन अर्जुन योगा देवी आणि तोडापूर नगरेम जन्म छ। नवा आमलादू सारंगराज बाप निवृत्ती के माता अक्षय नगरेम जन्म छ। 10वा गजानन ऐरावतराज बाप छ, कुंभस्थळे माता रुक्षेत्र नगरेम जन्म छ। 10वा अयोध्याराज कुंभस्थळे माता रुक्षेत्र नगरेम जन्म छ। 11वा दया धर्म अयोध्याराज बाप छ, निवृत्ती के माता अक्षय नगरेम जन्म छ। 12वा सुनील श्री रंगराज बाप छ, निया निया माता छ, कमलापुर नगरी माई जन्म छ। आवगी, आवगी। हा, गाडी, गाडी स्पीड जाता। आवगी, अब मन पूछे छ भी आवगी। अंजना देवी बना धणी रो जणी के हाव काय बात भिया। हा, हनु जणी चौकतम, ए बोड़कियो। ए विचकामी। ढुंगो काढे जा बाई वा, छी, छी। अना काय को पाणी की झगड़ काढी इतकंच बतारो। हा, झगड़ काढी इतकंच मारो। हा। अरे, एक डुगी, अरे, एक डुगी। हा। एक काढे। पिला निकळे नी ओर बाई। पिला निकळे नी ओर पेटे बाई की। ए, आता ऑलरेडी सात आठ तोटा तर दिल्या तू। हा। ऑलरेडी घरी व्यस्त, व्यस्त आले। ए, मार झगड़ करे डुगी सामा। शाबाश। कन्ना तारी छी ए छोरी मारो झगड़। हमार नाट्या नाट्या आए तार झगड़। देख, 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 की कडी रे, मुंडी खोलाई। तुमकी सारी करणं। ए, मोहन। हा। आणि सारी रात्री खेळा, खेळा, खेळा। हा, करेक्ट रे। इथे ही काय कर, ये काय कर घेतलं तो मन कोणी। ए, उभं रे। हा। बाजू सरक तू। शाबाश। अंजना देवी, एक बेटा हनुमान पिता आज नाही तर परवाती नसा मिळतो वाला। हा। काय करण, आज मोठे मोठे लोक भजन शिकायला असाच लोक भेटले। हा। कोई के तो भगवान शिव अवतार हनुमान से केवाचा आपण। शाबाश। वय हनुमान, हा, बरोबर, बरोबर। शिका साहेब। शिका साहेब। भगवान शिवेर वरदान ती अंजना माता आंधी व्यक्ती। शाबाश। वय वीर्य खायला हेतर गुल्लर पण खाली तिथे शिवेर बेटा तो। ये सब चाहे तो चाहे। आणि तो भसर भसर जोडून ये तुम्हाला सत्यानाश एकदम। खातो सदारी। रिपोर्ट केवढ केवढ पडत। तू तो माथे पर पडेची होळी, तार थाळीर वचमारी। ये सारी रात रात करो। ये रुद्र केंद्र, राठोड, राठोड जाते मत गंडा गोरे। गंडागी रे, गंडागी। ये लढाई माताई भीतर छोड में राठोड जाते गंडा गोरे। गंडागी। ये वो माईक छोड दे मुन्ना। हा। काय करन के चुमा? ई लढाई ई सोटा ठीक छे। राठोड जाते मत गंडा गोरे, सोगन खावा का भजा नहीं कर। शाबाश। इथे फक्त मार व्हायची रे। पिसा कुंबळ रे, बोलणार नाही तो पिसा कुंबळ। पिसा चालू। ई गंडा मेरा राठोड जाते मत गंडा गोरे बेसरनी तो नाचू ते सब मग मर जातो बाबा। एवढी हसरी छे। लबाडी कोनी बोल। एवढी। ये या, ये या, दादाली। ए इचकावडी। ए फुंदी। ए, शिका, आपले लोक शिकासाठी करेल ठोकाय रे। ए, कत्ता शिकासाठी करत आहे। शिकाव ते शिकायचंय। मग लबाडी कोनी लटकन मर जातो भरत नाट्या। हा। मर जातो मग। कसे? पण भजने राज्य। अमर आणि पिसा को मामा मर घेतो। ई यार वाया। संसार को तो मालूम तो कोनी। अरे वो काही केलं छा? हा। आपण मत करावं, ये जनावर, ये बुड बुड जनावर टाटा म्हणून। हम हाते बर्रे कुमार पडदे, घसरडो, घसरडो। आणून जोडा मारी तुम्ही। आय, तू तो माथे पर पडेची होळी, तार थाळीर वचमारी। तू तो माथे पर पडेची होळी, तार थाळीर वचमारी। अरे सारी रात मूळ समय भजन आहे नाही समुद्र मग। हा। हे पण तसं ध्येयाचे आहे। हे पण गिन्यानंतरी पण पूछ बिंदा। मग बोलूनी पण कसे मार माटी गिन्याचो माटीती बोलू छु। हा। मग कोई बोलूनी लोकू कन पिसाय मूळ तम कसे पकडू मग? समज पकडावी। नर किदे ना नरेती नर पैदा करू छु मग। नारीती नारी पैदा हो। नारीती नारी पैदा कर। आज एक बार। समाधी चढे नाही म्हणत तो उंदूर तो जोडा बाबा बेटे उंदूर। आज एक बार भिया। तो मग एक बात बताई रो, भाई लक्ष्य भिया कर दो। भिया ओळख रोच। मग काय केलो तो, छोरीती छोरी जन्म देणो। हा, हा, तर हनुमान मान लीतो मग। छोरीती छोरी जन्म देणो, हनुमान ना जन्म देणो। अंजना याडीती अंजना याडी छोरी पैदा कर केलो तू मग। छोरा पैदा कर केलो का पण मग। वो तो हनुमान तो छोरा छे रे। हो, नेक्स्ट। हा, हा, हा। देख, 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 धैर्य कोडा मळी ती, हनु, हनु करी। पाणी पड जाय छोरी हो, वेसाय की जगत। पाणी पड जाय छोरी हो, वेसाय की जगत। जर गंड भजन बोलतो छोरीती छोरी पैदा करो। ए, ए, आपण, ए, तो हात तर कुछ तुम ए, टाळ, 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 टाळ। फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ। हा, छोरीती छोरी पैदा कर, हात तर कुछ। ए, आणि याडीती हनुमान मत पैदा कर। हा। आणि याडीती छोरी, छोरी की हम होती पैदा कर्या, काय करायची तू? समाधी वेरो गाव कडेरो। माहिती रे। तू काय काम बघू पण कचरा गेले त्याच्या एक जोड्यावर माहित चंद्र तो तारा मध्ये पूतना। ए, वेंडो, तार सोटा जना तोडी तो। केती मेरे तू। मग माहिती चंद्र आणि तारा मध्ये संभोग करून एक घंटा पुत्र पैदा केलो तू। शाबास, ब्रह्म। ब्रह्म मंत्रेती पैदा। अरे मंत्र शंभो केलो सामान। तू काय ऊंच केलो तू बोले। माटीती माटी कोण पैदा होता दादा, आचे का सामळा। हा। मग ब्रह्म तो आठ माटी घेते, आठ माटी जडेचा। शाबास। मग नारद तो नारद तो आठ माटी जडेचा। आणि ब्रह्म तो ब्रह्म। फुल, फुल। फुल्या फुले तोत्री कर्तन मरीचा, भृगु, वसिष्ठ, नारद, कामदेव आणि दक्ष प्रजापती। शाबास, फती। फती तारो फती। आठ माटी पेले दिवे तर तू का होतो? आपणी सारेच। ए लाल कुकडी मका बोला मछरिया। आजी पछलावती मा भगवान कस्तंभ रूपेन केत उन श्राप मळी, केते भोलेनाथ ब्रह्मा किदो, म काई करू कना तो बेटा पैदा करना, बेटा पैदा किदो, केन के एक पाणी और जळ लेताणी हिंडा फोड़ेर माई 24 तत्व घालो, हिंडा फोड़ा ऊपरेर भाग आकाश किदो, हेटेर धरती किदो, पछलावती म काई करू के स्वतः ब्रह्मदेव चार मानस पुत्र पैदा किदो, माटीती माटी। शाबाश। सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार। चार पुत्र म पैदा किदो छु। आजी लावती भगवान होते जी काई किदो का सप्त ऋषी जन्म दिनो छु। वसिष्ठ, भृगु, नारद, कामदेव, मरीच, अत्रि, पुलस्त्य, पुलह के सप्त ऋषी जन्म दिनो छु। लावती कामदेव दक्ष प्रजापती नारदेन पैदा किदो छु। ए बा, ये, शाबाश। अब छोरीती छोरी जणनु ए, अंक पचे वेला करणु ए। अब छोरीती छोरी लावच तो लपाड़ी कोनी रे। गोरखनाथ ताता गंडा तो भजन बोलतो गाव काका। शाबाश। बोलतो गाव, लपाड़ी कोनी। हाँ। बोलतो गाव मा छोड़ देतो गाव। पण तारे गंडा यार तो जिंदगी में। हाँ। भलास गंडा कोची तो रातो जाते मत गंडा कोनी। काई भजन बोले उठी आई कुसे गावेरी कुसरी। काई भजन बोले उठी आई कुसे गावेरी कुसरी। अब लगा लोक कच, म बी कोनी केरो, ये बी केरच लोक साडी छ, काई साडी छ दिखावस। मालम पड़ जाओ, ओ काई पूछे, मन बच्ची काय कसिन का अंगूठाती दूध पड़े, लोई दूध खिचड़ी नो मंधात नाने छोरा है, लोई खिचड़ी नो काव वेगो किन केवच वात आवजी दे, मार, मार नहीं तो तार को साइज के तो के नो। हाँ। हाँ, बोलिए। हाँ, एक बार छोरीती छोरी पैदा करो। हनुमसो। हाँ। अंजना देवी। हेलो। हनुमसो हेटे बसर बसर निकले आवचो सीधा। अरे, वन अपना सतारेची तू। हाँ। आपण भेर चौ राठोड जाते मत गंधारी। हाँ, गंधारीच। मरा तो लटकेन मर जातो एक कांदार पाणीती। रे, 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 पिसा मळे नी रे, हम मरानी। हमार धंधो वो पूरा चालू। आओ, आज हाँ। कसे कटिंग करायची? शाबाश, ई मार फॅशनेर कटिंग छ। कसे कटिंग छ? म तो, हाँ, ई कटिंग होती। म तो फॅशनेरी कराऊ कटिंग। ई छोरी की सेटिंग। जरा तो जरा कुछ ना करो, आते करें। हाँ, देखो, जणो, जणो, तमारी नहीं होतो तो पूरे लगाड़ो, घर निकलो बोले। अरे, ये काय सोच रहे थे? हाँ। छछा बोलती कसर बोले से हम कर सोच रहे हैं। हाँ। पेटे में कीड़ा काढो रे तू। कीड़ा काढो जी ना। म तो फॅशनेरी कराऊ कटिंग। की बाये चाये तो चाये। पूछो रे भिया, पक्का पूछू चुको तेरा, राइट। हाँ, कोनी काई? हाँ। म तो फैशन करा रे कभी गई छोरी। तू बाई, बाई, बाई करेची नी सारी रात। जर ए बाई कर माटी आयो। हाँ। जमणवडी नाई तो तारो मोटो भाई लागरोच। शाबाश। दावडी नाई तो तारो नानके भाई लागरोच। ऊपरे नाई तो बाप आशीर्वाद देन लागरोच। हेटे नाई तो बेटा लागरोच, तो धणी लागो कुछ। शाबाश। अब तो मालूम पड़। धणी लागत कुआ। ए या, काई गोळारी छे तम? ये याव काई मंत्र उच्चारो छे एवढी? छेनी मोहन। हा। ओ लबाई लबाई हसरेच माई तो धाक छ सचिन यार। गिरगिरा गण तडे तडे करे माई। ये लाग जाय मरचेरी फाक रे, छोरी न मारी छे धाक। ये लाग जाय मरचेरी फाक रे, छोरी न मारी छे धाक। ए, काई पूछे हम केते आरे छा। हाँ। 18 युग पूछे, 18 युग कोचू, 21 स्वर्ग पूछे, 21 स्वर्ग कोचू, सप्त पाताळ पूछे, सप्त पाताळ कोचू। हाँ।